रायगढ़ के कोड़ातराई में छत्तीसगढ़ शासन माननीय वित्त मंत्री रायगढ़ विधायक ओपी चौधरी ह निर्माण कार्य, नव निर्माण कार्य के भूमि पूजन, शिलान्यास के आगाज ल पुसौर चौक में 1 जून के शाम 7 बजे में करे हवय, जहां कोड़ातराई में वित्त मंत्री ओपी चौधरी हर अपन दल बल के साथ में पहुंच करके छत्तीसगढ़ विकसित राज्य के सपना ल घलो गति देवत नजर आइसे। कार्यक्रम के आगाज में कोड़ातराई में सूरजगढ़ रोड निर्माण एवं कोड़ातराई से 1 किलोमीटर फोर लाइन के रोड निर्माण, भूमि पूजन अउ कोड़ातराई शेड निर्माण, रामनगर से गोहड़ीपास सीसी रोड निर्माण, मंगल बाजार यात्री बस प्रतीक्षालय शिलान्यास कर क्षेत्र में जन जनता जनार्दन ला विकास के सौगात ला घलो प्रदान करे हवे, जहां ओपी चौधरी हर विष्णुदेव साय के सुशासन में विकसित भारत ला गति देवत ही सार्थक पहल ला बताए हवय, जहां आयोजन में पुसौर क्षेत्र के आसपास कोड़ातराई मंडल अध्यक्ष संदीप पंडा एवं टीम सहित जिला पंचायत सदस्य भागवती डोरना नायक, ब्रजेश गुप्ता, जमिनी गुप्ता और जनपद अध्यक्ष हेमलता हरिशंकर चौहान, क्षेत्रीय जनप्रतिनिधिगण, जिला भाजपा पदाधिकारीगण सहित हजारों के तादाद में कार्यकर्तागण के उपस्थिति हर विष्णु सरकार के सार्थक पहल महतारी किसान आवास योजना के लाभान्वित हितग्राही के गोठ ल घलो जन जन ल बताए हवय।